एक बुड्ढे के पांच छोरे थे, चार का ब्याह हो गया, एक रंडुआ था। अब जो रंडुआ था, वो किसी ने न्यू कह दिया कि तू हनुमान जी की सेवा करया कर अर तेरे छोरे का ब्याह हो जाएगा। उसने लगातार एक साल हनुमान जी की सेवा पूजा करी, पर ब्याह कोई नहीं होया। अंत में जिस दिन हनुमान जयंती थी, उस दिन जाके वो घंटारा सा बजाया our new बोल्या, "रे ओ हनुमान, तन्ने राम वाम के काज करे होंगे, तेरे पे तो मेरे छोरे का ब्याह होया नहीं, तू अपने घर का देवता और हम अपने घर के देवता, हम तो आवें कोई नहीं, तेरी जिंदगी भी तेरे दरवाजे पे।" अर छो में आके घर आ गया अर आके खाट पकड़ ली। न्यू सोचण लग्या मन में, भाई लोग मजाक करेंगे, साले ने एक साल भक्ति करी थी, कुछ भी नहीं होया। विनोद भाई इसा सूत बैठा, दो चार दिन बाद उसका एक दोस्त आया, आके उसने पूछ्या, "अरे क्यूकर खाट पकड़ रखी है?" हरियाणे का बुड्ढा था, जोश में भर के न्यू बोल्या, "मरूंगा।" उसने कही, "क्यों मरे है भाई?" बोल्या, "मरूंगा, या तो मेरे इस पांचवें छोरे का ब्याह करवा।" बोल्या, "यार, यो भी कोई बड्डी बात है, मेरे साले पे लड़की है, तू कह तो तड़के ही करवा दूं।" बोले, "करवा दे।" वो आदमी बात का धनी लिकड़्या, उसने एक महीने में ब्याह करवा दिया, एक महीने में ब्याह करवा दिया। अर बहू इसी सुपात्र आगी, शीतल शर्मा जिसी, एक साल पाछे ही छोरा हो गया। बुड्ढा बड़ा राजी हुया। इब देखो, म्हारी तरफ तो एक रीति रिवाज है जयचंद जी, कि जब लड़का होता है तब भेली लेके जाया करें हैं। थारे भी जाते होंगे, गुड़ की भेली लेके जाते हैं, नहीं जाते? बोल्या करो। ते बुड्ढे ने भेली लेके जाणी थी गुड़ की, 5 किलो की भेली हुया करे, पर खाता पीता परिवार था, 50 किलो का कट्टा भर के अर अपनी चौधरण के, अपनी समधन के पास पहुंच गया। अर जाते धर दिया वो कट्टा 50 किलो गुड़ का, our new बोल्या, "देख ले मेरे छोरे का जुगाड़, बुढ़ापे में 50 साल का हो रहा छोरा, पर एक ही साल में तेरी छोरी पे करवा दिया छोरा।" न्यू बोली, "जी बड़ी खुशी की बात है।" न्यू बोल्या, "फलाणे दिन छूचक लेके आ जाइए।" बोले, "ठीक है जी।" इब बालाजी हनुमान जी ने सोची, रै, इसने एक साल तेरी भक्ति करी ही, तू भी इसने फल दे, इसके छोरे का तो हो गया ब्याह। वो तो बहू पे साथियो दूसरी साल फेर छोरा होया, फेर बुड्ढा भेली ले गया। अब हनुमान जी आशीर्वाद देने लग गए, तीसरी साल बहू पे फेर छोरा होया। इब बुड्ढा मन में यूं सोचे, भाई यो रांड मरवा के छोड़ेगी, पता नहीं कहां तक, कहां तक ले जाएगी बात ने। न्यू करते करते हनुमान जी इतना राजी हो गया कि उस बहू पे लगातार 8 साल में आठ छोरा हुए, लगातार। अर जब आठवां छोरा होया तो उस बापू का लड़का कहण लग्या, "बापू, तेरी बहू पे छोरा होया है, ले जा ने भेली।" न्यू बोल्या, "अरे सुन, मरना मंजूर है, पर यो साली भेली ले जानी मंजूर नहीं।" बोले, "क्यों?" बोले, "बेटा, तेरे पे जोर थोड़ा ही पड़े है, पांसू तो मेरी दुखे हैं भेली ले जाण में।" हाथ जोड़ के न्यू बोल्या, "अरे बापू भाई, अब के प्रण पुगा दे कैसे ही, अगली साल दिक्कत नहीं आओगी।" बुड्ढे ने सोची, देख ले, अगली साल दिक्कत आएगी। बोले, "कती भी दिक्कत नहीं आने की।" इब भेली ले जाण ने तैयार हो गया, पर इतना धनाढ्य आदमी बन गया, वो गुड़ कम नहीं करे, 5 किलो ना ले जा, 50 किलो का कट्टा भर लिया फेर। अर इतना बुड्ढा 90 साल का हो रहा, कदे तो उसने सिर पे धर ले, कदे कांधे पे धर ले, कदे धरती में टेक ले, गर्मी का मौसम। Our new करते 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 अपने छोरे की ससुराल में पहुंच गया। वहां चौधरी तो उसका था नहीं, चौधरण बैठी थी। जाके वो कट्टा रख दिया बगल में गुड़ का, our new बोल्या, सांस चढ़ रहे बुड्ढे के, पैदल गया था, न्यू बोल्या, "रै चौधरण, ओ चौधरण।" उसे ऊंचा सुणे था। न्यू बोली, "के कहो?" न्यू बोल्या, "न्यू कहूं हूं, मेरे पे हाथ जुड़वा ले, तेरे पैर पकड़ ल्यूं। भाई देख चौधरण, इब मेरे बस की कोई ना, अपनी छोरी ने समझा ले।" न्यू बोली, "जी मेरी समझ में कोनी आती, जोर तै बोलो।" न्यू कहा, "भाड़ में जाओ, तेरी समझ में नहीं हो।" छो में भर के अर चाय भी नहीं पी, वापिस आ गया। अर आके हुक्का पीने का आदी था, हुक्के की तलब लगी। इब वो जो चिलम होती है हुक्के की, वो पहले वाले लड़के ने फोड़ दी जो पहली साल होया था। अर बुड्ढे ने छो उठ्या, पैर की जूती तार के अर पांच सात टेक दी छोरे में, फोड़ैगा चिलम ने। अब सामने वो दीपा चौधरी की ढाल वो बहू बर्तन साफ करे थी। उसने देख्या बुड्ढा तो पागल हो रहा है, पता नहीं घूंट घांट लगा के आया है। देख लिए। घूंट घांट लगा के आया है। और बहू की आवाज आई ना जैसे ही, बुड्ढा फिर छो में भर गया और पैर की जूती तार के फेर पांच सात टेक दिए। बहू ने भी बर्तन फेंक दिए। यूं बोली, "ओ बुड्ढे, तेरा दिमाग तो खराब नहीं है, क्यों मारे है इस छोरे ने?" बहू ने सामने देख के तो आंख्यां में खून आ गया और पैर की जूती तार के पांच सात और टेक the. New कह, "फोड़ैगा चिलम ने।" अब बहू भी खानदानी थी, न्यू बोली, "ओ बुड्ढे, इब के मेरे छोरे के हाथ ना ना लगा दिए। तब बुड्ढे ने छोरा मार्या बगा के our new बोल्या, सुन, तेरे छोरे कै तो मैं हाथ ना लगाऊंगा, पर हाथ जुड़वा ले, मेरे छोरे कै तू हाथ मत लगा दिए। गुड़ ढोते ढोते गंजा हो लिया। तो यो भी बीजळी।